भस्मासुर राक्षस तपस्या करी। अरे। महादेव राजी हो गया। हाँ। समाधि खुली महादेव री, के भगत मांग। अरे। वो के बापजी, आपरे हाथ में कड़ो है नी, ओ दे दो मने। ओ दे दो। हाँ। शिव के सिर पे हाथ धरन की मन में दुष्ट विसारी। विसारी। मैं शिव के सिर पे हाथ धरन की मन में दुष्ट विसारी। विसारी। अरे भागत फिरत सहूं दिस डोले, दैत लगा डर भारी। भारी। अरे शिव भोले भंडारी, बाबा शिव भोले भंडारी। दैत के राक्षस ने, और राक्षस रो डर लागो। हाँ, और भगवान हरि रूप धारण कियो। अरे। और हरि रूप में वे बंदर रो रूप। हाँ सा। बोंदरा बण गया। हाँ जी। जणो है माता पार्वती जी जा भगवान विष्णु ने कह्यो। हाँ सा। के थारे भाई में तो एड़ी खारी हुई है। अरे पछे पूछो ही मत। बोंदरा होयोड़ा फरे। हाँ। उण टाइम भगवान विष्णु पार्वती रो मोहिनी रूप धारण कियो। हाँ सा। लुगाई रो रूप धारण कर। अरे। और भगवान विष्णु जावे लारे महादेव रे। लारे। जेड़ी तो भस्मासुर रस्ते में ऊभो। हाँ सा। के रे पार्वती तो आई। हाँ। के उठे बाबे कने राखेड़े हूँ भरी दो, कहूँ करो हालो, मारे हाथे होरा घणी राखूं। आहा, पछे रो रे पी बातों। माता पार्वती रो रूप धारण कियोड़ो भगवान विष्णु के। अरे। के हूँ आ बाबे हूँ तंग आयोड़ी हूँ। हाँ, धापोड़ी हूँ। धापोड़ी हूँ गळे होणी। हाँ सा। पण हूँ कदी नाराज हो जाऊं। हाँ। तो डोकरो नासे बढ़िया। आहा। देखो, मने नासन डोकरो राजी कर दे। अरे। थने नासणो बीजो आवे? हाँ सा। भस्मासुर के वे ही मारे कने आवता हीकण हारू, ट्यूशन करने। हाँ। बण हीकाया कणे? मैं ही तो हीकाया है। तो नासन बता। अरे। भस्मासुर नासे ने वो कड़े आळो हाथ बेटो आगो राखे। हाँ सा। माता पार्वती रो रूप धारण कियोड़ो भगवान विष्णु के भाई नास जमियो कोनी। अरे। मैं बताऊं एक्टिंग। हाँ सा। ज्यों नास। हाँ सा। माथे वो हाथ फेरे। अरे। 1 मिनट रे वास्ते भस्मासुर है शरीर रो भान भूल गयो, उत्तेजित हो गयो। अरे। शरीर रो भान रह्यो कोनी। हाँ सा। और माथे होन हाथ फेरता ही भगवान विष्णु कह्यो, बळ भस्म। हाँ सा। के राख रो ढगलो। अरे। और कड़ो ले और महादेव खने गया। अन महादेव बोंदरा बणियोड़ा बैठा, भगवान विष्णु के हमें हागे रूप में आओ रा। हाँ। के वो भस्मासुर आयो तो? हाँ। के उणो काम तो मैं तमाम कर दियो। अरे। के ना, वो तो मरे कोनी, थे कीकर मारियो? हाँ। क्योंकि मैं यो मोहिनी रूप धारण कियो। अरे। के कीकर कियो? हाँ। के हमें कीकर थारे कहूँ करावणो? हाँ। के ना, मने करन बताओ, केड़ो रूप करियो? अरे। पाछो भगवान विष्णु पार्वती रो मोहिनी रूप धारण करे। हाँ। और भगवान बंदर रूप में हा। हाँ। और ज्यों ही भगवान कामदेव चेतन हो गया। अरे। और कामदेव ज्यों ही चेतन हुए, वो पारो है। हाँ। धरती माथे पड़ जावे तो धरती जो है विनाश हो जावे। हाँ। इण वास्ते एक वड़ पीपल री पत्ती रे वो पारो ले। अरे। भगवान हागे रूप में आया। हाँ। और भगवान विष्णु और महादेव तो रवाने होया। अरे। गौतम ऋषि आपरी बच्ची ने, आपरी लड़की ने श्राप दियोड़ो अंजनी ने, जा थारे कंवारी रे पुत्र वेला। पुत्र वेला। हाँ। अब नमस्कार करे। अरे। भगवान विष्णु आशीर्वाद दे। हाँ। महादेव होमे नी जोए जणो अंजनी के बाबजी, यूं कीकर? के नुगरे रो महाराज मुंडो नी देखे। ए त्रिलोकी नाथ है। अरे। ए अजूणी नाथ है। हाँ। ए अजन्मा है। अरे। इण वास्ते ए नुगरे रो मुंडो नी देखे। उण टाइम माता अंजनी के। अरे। अंजनी जमी रे मो भारी की, खाली गळो गळो बारे हो, माथो माथो। अच्छा। के बापजी आपरे आवे मैं हुगरी न हूँ। अरे। तो पछे हुगरी कदे वहूँ? तो के थारो मुंडो उठीने फेर। अच्छा। हुगरो हेठाळ महाराज किने मुंडो नुगरे रो देखे कोनी। ज्यों अंजनी माथो यूं फेरियो, ज्यों ए वा वड़ पीपली ए बणायोड़ी बोंगली उणे मो पारो हो। अरे। ज्यों ही फूंक दीनी। अरे। ज्यों ही है माता अंजनी ने पतो लागो। आहा। अंजनी के गजब कर दिया महाराज। ओहो, जुल्म कर दिया। जन्म हो गया। अच्छा। अनर्थ रा घर हो गया बापजी। अच्छा। के नहीं, तने वो श्राप तो पूरो करनो ही पड़ी। जणो के नी, कंत को कंत, धी को धी, पिता को पिता, कंत को कंत। कंत। बाप रो बाप न घरे धणी रो घरो धणी। अरे। उण टाइम के जा बेटा, बच्चो वेला। अरे। लेकिन बच्चो सूर्य उदय होते ही बच्चो खत्म हो जावेला। हाँ। उण टाइम अंजनी भळे रोवा लागा। हाँ। के बापजी, शरीर ये कलंकी लागे। हाँ, पछे वो ही खत्म हो जावे। वो ही खत्म हो जावे पछे। काम नहीं आवे। के जिण टाइम 4 बजे रो टाइम हो। अरे। और हनुमान जी महाराज रो जन्म होयो। अरे। और माता ए रुदन करने लागी अंजनी। आहा। उण टाइम हनुमान जी ये बाल रूप में के माँ, मारो जन्म होयो, थू रोवे क्यों? अरे। के बेटा, सूर्य उदय होते ही हाँ। थारी मौत हो जावेला। हाँ। उण टाइम हनुमान जी के उगण देऊं तो, उदय होण देऊं तो। हाँ, उगवाई को दो नी। हाँ, बाल रूप में रवि बख्श की वो डोकरे हनुमान जी। हाँ, हाँ। 33 कोटि देवता आने हनुमान जी प्रार्थना करे। अरे अंधारो वी गयो है। के हे तीन लोक में अंधारो छा गयो। हाँ सा। जणो के बापजी, दुश्मन ने कोई नी छोड़िया करे, आ मारी मौत है। अरे। अने मौत ने मैं कदी नी छोड़ूं। छोड़ूं नी। जणो सारा 33 कोटि देवता कह्यो के मोरे उम्र में एक एक दिन थाने अर्पण करों। हाँ सा। और आप अजर अमर रो वरदान प्राप्त कियो 33 कोटि देवताओं कनो हनुमान जी महाराज। अरे। जदी हूर जी ने छोड़िया। हाँ सा। जणो महात्मा लिखे है।